নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম গণ গণপতয়ে নমো। ভক্তমণ্ডলী, আজকের পর্বে আলোচনা করতে চলেছি যে মন্ত্র নিয়ে, সেই মন্ত্রটি শুধুমাত্র ৫ মিনিট শ্রবণ করলেই জীবনের সকল বাধা বিপত্তি দূর হয়ে যাবে, ভক্তের সকল ইচ্ছা পূর্ণ হবে এবং অর্থপ্রাপ্তির যোগ তৈরি হবে। আমরা সকলেই জানি, যেখানে সিদ্ধিদাতা গণেশ রয়েছেন সেখানে কোনো প্রকার বাধা বিপত্তি থাকতে পারে না। সিদ্ধিদাতার আশীর্বাদে সকল বিপদ অশুভ শক্তি দূরে চলে যায়। এই শক্তিশালী মন্ত্রটি প্রত্যহ ১০৮ বার ভক্তি সহকারে শ্রবণ করুন। শ্রবণের পূর্বে শুদ্ধ মনে গণেশজির উদ্দেশ্যে ভক্তি ভরে একবার প্রণাম নিবেদন করে একটি প্রদীপ ও ধূপকাঠি জ্বালিয়ে তারপর এই মন্ত্রটি শ্রবণ করলে বেশি তাড়াতাড়ি ফলপ্রাপ্তি হবে। এই শক্তিশালী মন্ত্রটি নিজে শ্রবণ করুন এবং উপকৃত হলে অবশ্যই আপনজনের মাধ্যমে এই মন্ত্রটি আরও ছড়িয়ে দিন। কেননা যত এই গণেশজির মন্ত্র আপনি শ্রবণ করবেন বা আপনজনদেরকে আপনি পাঠাবেন, তারাও এই মন্ত্রটি শ্রবণ করে তাদের জীবনের সকল বাধা বিপত্তি দূর করতে সম্ভব হবে। এবং ভিডিওটি দ্বারা উপকৃত হলে একটি লাইক করে চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করবেন এবং কমেন্ট বক্সে গণেশজির আশীর্বাদ পেতে অবশ্যই লিখুন ওম গণ গণপতয়ে নমো। চলে যাচ্ছি সেই শক্তিশালী মন্ত্রটিতে, আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা। ওম শ্রীম হ্রিম ক্লিম গ্লাম গাম গণপতয়ে ভরবরদা সর্বজন্মে বশ্মনয়া সাহা।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे वश्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे
भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये वरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये
भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लां गां गणपतये भरवरदा सर्वजन्मे भस्मनया सह।